जय जगन्नाथ। आज आरंभ करवा 2016 सेट 5 क्वेश्चन आंसर डिस्कशन। रेडी स्टार्ट। लेट करवानी चाइल्ड डेवलपमेंट एंड पेडागोगी। नंबर 1, शिक्षा मनोविज्ञान अध्ययन करने द्वारा शिक्षकंकर क्यों लाभ हुए नहीं। डी, विचार और चिंतन शक्तिर विकास घटे। 2 नंबर, निम्नोक्त मध्यरु केउटी वस्तुनिष्ठ प्रश्न सह संपर्कित। बी, जो प्रश्नर मात्र गोटे निर्दिष्ट उत्तर थाए। 3, सर्टिफिकेट प्रदान पाए क्यों परीक्षण व्यवहार करा जाय थाए। बी, कृति परीक्षण। 4, निम्नोक्त मध्यरु किए शिक्षण उद्देश्य वर्गीकरण करिबारे संपृक्त थिले। बी, ब्लूम। परीक्षणटी जो उद्देश्य साधन पर प्रस्तुत कराई वास्तव क्षेत्र में जदि परीक्षण रे सफल हुए ताले परीक्षणटीर केउं गुण अच्छी बोली कहा जाए। सी, वैधता। निम्नोक्त मध्यरु केउंटी शिक्षण रे निपुणता हासिल करिबार अर्थ सहित संपर्कित नुहे। सी, सबु शिक्षार्थी विभिन्न विषय रे निपुणता हासिल करिवे। शिक्षादान शिक्षण कार्य चलुवा बेले शिक्षार्थी मानकर शिक्षण और शिक्षकों शिक्षादान अग्रगति संबंध में उचित तदारख करने निमित्त क्यों मूल्यांकन उद्देश्य। बी, गठनमूलक। जड़े पिलार बुद्धियांक 120 और तार शारीरिक बयस 12 हेले तार मानसिक बयस केते 10। 9 नंबर, जो व्यक्ति गणित रे भल कला बेले साहित्य रे गणित भली भल करि पार नै यह निम्नोक्त केउटी को सूचाउछि। व्यक्तिगत तारतम्य। बी, निम्नोक्त मध्यरु केउटी निर्भरयोग्यतार स्वरूप नुहे। विभिन्न फलाफल मध्य सुसंगति न थाए। डी, विकासर विभिन्न सोपान रे व्यक्ति केतक विकासोन्मुखी कार्य संपादन करिबारे दक्षता हासिल करे यह केउं मनस्तत्विदଙ୍କ मत अटे। हेबीहर्स्ट। बी, शिशुर शारीरिक विकास और परिपक्वता सहित तार बौद्धिक विकास अग्रगति करिथाए यह केउं मनोवैज्ञानिक मत अटे। पियाजे। पाठ्यक्रम गोटे अंश अध्ययन पर शिक्षार्थी जो सब उपलब्धि आशा कराए सेपरी कार्य को केउं प्रकार शिक्षादान कहा जाए। डी, शिक्षण केन्द्रिक शिक्षादान। निम्नोक्त मध्यरु केउटी मानविकता परीक्षण पर प्रयोज्य नुहे। बी, परीक्षण निर्दिष्ट श्रेणी पर होता है। पर्यवेक्षण द्वारा मूल्यांकन कराइथिबा केउं साधन उपस्थिति व्यवहार एक तुलनात्मक मान निर्धारण कर जाय पारे नहीं। बी, जांच तालिका। व्यक्तिर गोष्ठी संपर्क जानापी निम्नोक्त केउं पद्धति सहायता नहीं थाए। बी, पर्यवेक्षण। आचरणगत परिवर्तन प्रक्रिया को कौन कहा जाए।
ए शिक्षण निम्नोक्त मध्यरु केउंटी अभिप्रेरण कार्य नुहे डी आवश्यकता पूरण करे जड़े शिक्षक इटा क्यों तैयारी बोली पिलामान पचारे जड़े छात्र यह माटी तैयारी बोली कहला यह छात्र कि प्रकार चिंतन प्रक्रिया ए केंद्राभिमुखी 20 नंबर निम्नोक्त मध्यरु केउंटी विकास में प्रयोज्य अटे विकास एक जीवनव्यापी प्रक्रिया 21 नंबर अनग्रसर शिक्षार्थी मान शिक्षा निमंते निम्नोक्त क्यों पदक्षेपटी नियाजिबा उचित नुहे डी अधिक समय पाठ पढ़ारे नियुक्ति शिक्षण को दृढ़ीभूत तथा दीर्घस्थायी करने निमंते पुनरावृत्ति और पुनराचलन दरकार यह शिक्षण क्यों नियम उपर आधारित ए अभ्यास नियम निम्नोक्त मध्यरु केउंटी शिक्षादान कौशल सह संपर्कित ए कलापट उपयोग बी प्रश्न पचारिबा सी दृष्टांत देबा डी उपरोक्त समस्त डी 24 नंबर प्रतिभावान शिक्षार्थी मान बौद्धिक विकास निमंते शिक्षक कौन करबा उचित नुहे डी ज्ञान भित्तिक प्रश्न पचारिबा गठनात्मक मूल्यांकन पर निम्नोक्त केउंटी व्यवहार करा जाए एकक परीक्षण रेटिंग स्केल सी प्रश्नगुच्छ डी उपरोक्त समस्त निम्नोक्त मध्यरु केउंटी कार्यभित्तिक शिक्षादान व्यवस्था संपर्कित नुहे डी शिक्षक अधिक सक्रिय रहते मनर विश्लेषणात्मक और संश्लेषणात्मक सामर्थ्य को बुद्धि कहुए एक किए कही बी स्पीयरमैन निम्नोक्त मध्यरु केउंटी चित्रण छवि अटे ए स्थिर छवि निम्नोक्त मध्यरु केउंटी शिक्षार्थी केंद्रिक व्यवस्था में प्रयोज्य अटे ए शिक्षार्थी सामूहिक विकास उपर गुरुत्व किए शिक्षण तत्व उपस्थापन पर गोटे कुकुर नहीं परीक्षा करते ए पावलव ओडिया मातृभाषा शिशु मान एक हजम रस ए उक्ति किए कही डी गंगाधर मेहरा मातृभाषा शिक्षा प्राथमिक स्तर में क्यों दक्षता उपर गुरुत्व दि जाए नहीं डी व्यावहारिक व्याकरण व्यापक अध्ययन करथिबा पिला तात्विक अध्ययन करथिबा पिला ठारू क्योंथिरे अधिक थाए ज्ञान और बुद्धि रे बेसी रचना क्या कहती सी प्रबंध लिखा गोटे वर्ष भितर अष्टम श्रेणी अंततः केतोटी रचना पत्र लिखन लिखा धार्य कर बी 18टी क्योंटी भाषा अशुद्ध होबार कारण उपयुक्त व्याकरण ज्ञानर अभाव बी एनसीएफ 2005 रे बहुभाषा संपर्क में कौन कहुई डी घर भाषाटी प्राथमिक स्तर में शिक्षार माध्यम होगा उचित
दिल्ली भारतर भुवनेश्वर ओडिशार राजधानी। यह क्यों भित्तिक प्रश्न? ज्ञान भित्तिक। ए मेलक प्रश्न रे गोटे स्तंभ रे जतोटी प्रश्न थाए अन्य स्तंभ रे गोटे अधिक थाए सबु मिलगला पर जोटी बली जाए ताको कौन कहती? से भ्रामक। 40 नंबर निज सुख शांति घर परिवार भूली द्वारे द्वारे बुलीचंदी घेनी भिक्षा झूली। ए पदटी कहार उद्देश्य कहुई? से गोपबंधु। अनुच्छेदटी पढ़िबा। एकचालीस बड़ भाईर स्त्री को भाउज बोली संबोधन कराए सेपरी सान भाईर स्त्री को कौन बोली कहुआ? डी भाई बोऊ। 42 भाविबे भूल बुझिबे ओलटा यह क्यों मान उद्देश्य कहुई? सी स्त्री जाति। 43 नंबर कुरुवंश मूलपोच होगला कहा जोगु? डी द्रौपदी। 44 नंबर नारी माने सुपर्णखार वंश एक कहीं कहुई? नारी माने दोष कले दंड पाइबाकू योग्य। बुला केमिति मनीष हेब से कथा भावुछ? यह कहवा फल नुआ बो उपरे की दायित्व अच्छी बोली कहुछि? माँ हिसाब से पिला को पाठ पढ़ाए मनीष करने दायित्व। बुला किए बोली नाट्यांश जना जाउछि? विभूतिर बड़ भाईर पुओ। सेपरी कविताटी पढ़िबा। सतचालीस नंबर कविताटे कवि को बाट दिशुना बोली कहते कहीं? डी अन्याय अनୀति बढ़ी जाइछि। कवि केउं जल संतरण करुछंती? कवि प्रवंचनार पंकिल जल संतरण करिछंती। सी।
49 नंबर न अटके कर्म नेतार अभाव कविता भितर यही पंक्ति उद्धृत चिन्ह भितर रखाଯାଇଛି कहीं यह कवितार कविंकर लेखा नुहे यह अन्य जने कविंकर लेखा। ए प्रश्न गुड़िक सहज लगुच किंतु तारी भितर भी से मोड़िकी पकई दूसरी एणु आम माइंडफुली ध्यान सहित पढ़ा। परीक्षा अल्प दिन रहा। 50 नंबर कवि तर्पण कर उद्देश्य और कौन पाई सी गोपबंधु को तर्पण कर संयम सेवा सत्यर शुद्ध परिवेश पाई। एक बा एकाधिक अक्षर मिसी कौन सी अर्थ प्रकाश करते कौन कहती बी शब्द। हरिण नदी धरा यही वाक्य हरिण कि प्रकार विशेष्य पद सी जातिवाचक। गोपबंधु थिले उदार यही वाक्य उदार कि प्रकार विशेषण बी विधेय विशेषण। पिलाटी सेजरे कांदुची कांदुची यह कि प्रकार क्रिया बी अकर्मक क्रिया। संस्कृत भाषा अनुसार आम भाषा रे केतोटी उपसर्ग व्यवहार कर जाए सी 20टी। छप्पन नंबर द्वितीय प्लस ज दैत्य एथिरे ज प्रत्यय क्यों अर्थरे होइछि डी अपत्य अर्थरे। ठीक शब्दटी बाछि लेख दुरावस्था कोडी हसो दिघो ए सब ध्यान देवा पड़िबो। बी हेला आंसर क्यों पदटी तद्धित चिन्ह ए रावणी। 59 नंबर क्योंटी ठीक बाछि लेख ओतप्रोत। 60 नंबर तुम्हें प्रश्नटी पचारिले रेखांकित पद बदल क्योंटी ठीक बी पचारिल। इंग्लिश 61 English is an important international language because it is one of the official languages of the UNO. C. It is a linked language of the world. D होचे आंसर both A and C. Using correct pronunciation, stress, and intonation and pause refers to the skill of B. Speaking. Phonic method provides learners B. Sounds. Using plastics of various shapes to make letter refers to A. Kindergarten method. Introduction of a topic is done to dash. A. D. All of the above are true. Motivate the learners, creative interest in learners, prepare the learners. Says collaboration and construction of knowledge belongs to B. 5E approach.
67. Composition facilitates the skill of dash. C. Speaking and writing. 68. The grammar that deals with rules of the language is a formal grammar. When one pattern gives rise to more pattern, it refers to the principle of C. Productivity. A tag should be dash both A and B objective based objective type. ସେପରି ପାରାଗ୍ରାଫଟି ପଢ଼ିବା। (71) The earth is D almost like a ball. (72) The side of the earth facing the sun is in daylight A. (73) Which one of these sentences is true? B. The earth is moving in two different ways. 74. Which one of these sentences is not true? The earth moves round the sun. C. It looks shiny because the sun shines on it. The underlined word is dash.
Complement. A. सेपरि पोएम टे भी पढ़िबा. '76. A silence sank and so to sing. Why did the skylark stop singing as he came down? D. That is the nature of skylarks. The line "and listen longer than I did" suggests that the skylark's mad dash we remained in her nest all long while the poet was only a passerby. B. 78. Dash add to the rich description of color in the poem. The green cornfield, the bright blue color of the sky, the yellow sunlight of the morning. B. All the above. '79. A skylark hang between the two. The two referred to here are the green earth and the blue sky. C. And gay acquired means that days were in happy agreement. A. The singer and the dancers. 81. Do you want days with you or do you want to go alone? B. Me to come. 82. It's dash disappointing. C. Much. Every day dash begins at 10 and finishes at 4. A. School. If you are worried about the problem, you should do something about it. B. 85. We dash by loud noise during the night. Were woken up. C. Last week, Jatin said, I will do it tomorrow. He said we would do it the following day. A. Answer. The weather is horrible. I wish it dash raining. A. Would stop. Dash a party next Saturday. We have sent out the invitations. D. We are having. 89. Are you in the red? The underlined phrase means dash. In debate. D. Tuesday will be a red letter day. My daughter is getting married. The underlined item means day rejoicing.
B. auspicious day, C. memorial day, D. all the above. All the above. सोशल स्टडी स्टार्ट करवा। 91 मनुष्य एक सामाजिक प्राणी कारण से समाज रे बसवास करे। मोबाइल टिके हलुची एपट सेपटे होचे जोड़ा कि मुझे धरिकी निजे करुच्ची पढ़ला बेले आ एडिटिंग करने को टाइम नाई बुझिले डायरेक्ट जहाँ मु वीडियो कली ताहा ही अपलोड कली एडिटिंग करने बिल्कुल भी टाइम नहीं। आमर पाठ दरकार तेणु आम पाठ पढ़ा एडिटिंग स्टाइल ये सब एवं किसी भी माइंड खटाया आवश्यक ना। ओके 91 कौन है ए से समाज रे बसवास करे। सामाजिक विज्ञान तृतीय भाग विषय वस्तुटी कौन? सी राजनीति विज्ञान। प्राकृतिक परिवेश पर्यवेक्षण अनुध्यान विश्लेषण सुजोग थिया विषय होछि सी भूगोल। पिला माने ऐतिहासिक स्थान परिभ्रमण करि पारुथबा अनुभूति होछि डी प्रत्यक्ष। शिक्षार्थी गोटे विषय आधार रे अन्य कथा शिखिबार विषयटी होछि डी सामाजिक विज्ञान। पाठ्य विषय शिक्षादान सामूहिक उद्देश्य होछि बी शिक्षण लक्ष्य। शिक्षण पद्धति सबुबले होता है ए उद्देश्य भित्तिक। जो क्षेत्र में एक निर्दिष्ट स्थान को जाई स्थिरीकृत निर्दिष्ट अभिज्ञता लाभ कर जाए ताकू कह जाए ए क्षेत्र पर्यटन। वर्ष आरंभ किए पर्यटन क्षेत्र परिदर्शन करेंगे बी शिक्षक। केते मसीह डॉक्टर किल पैट्रिक प्रकल्प पद्धति सूत्रपात करथिले 1918। अभिज्ञतार शिक्षा ए कौं पद्धतिर नीति सह संपर्कित ए प्रकल्प। प्रकल्प पद्धति शिक्षादान कले निम्नलिखित केउं उपकार मिलता है? शिक्षण दीर्घस्थायी होता है, कर्म प्रति आग्रह सृष्टि हुए, शिक्षार्थी आत्मविश्वास बढ़े डी उपरोक्त समस्त। शिक्षादान फल शिक्षार्थी आचरण में जो परिवर्तन हुए तो क्या द्वारा जाना पड़े? से मूल्यांकन। प्रश्न गुड़िक क्या आधार होगा दरकार? ए शिक्षण उद्देश्य। निर्धारणमूलक परीक्षण माध्यम चिन्हट करा जाए सी निर्दिष्ट शिक्षण दुर्बलता। प्रश्नपत्र प्रस्तुति पाए केउंटी एक गुरुत्वपूर्ण कार्य? परीक्षण नक्शा प्रस्तुति सी। केते प्रकार उत्तर जोगान प्रश्न अच्छी सी 4। 108 क्यों प्रकार प्रश्न द्वारा शिक्षार्थीर चिंता शक्तिर परिप्रकाश दक्षता अधिक भल भाव में माप कर ए दीर्घ उत्तरमूलक।
109 ସଂକ୍ଷିପ୍ତ ଉତ୍ତରମୂଳକ ପ୍ରଶ୍ନଗୁଡ଼ିକ କେତେ ନମ୍ବର ବିଶିଷ୍ଟ ହୋଇଥାଏ? 2 ରୁ 5। କେଉଁ ପ୍ରଶ୍ନରେ ଚିରନ୍ତନ ସତ୍ୟ ବା ସେଭଳି ଉକ୍ତି ବ୍ୟବହାର କରାଯାଏ? 2 ବିକଳ୍ପ ଅନୁକ୍ରିୟା। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ ମେଗାସ୍ଥିନାସଙ୍କ ଦ୍ୱାରା ଲିଖିତ କେଉଁ ପୁସ୍ତକରେ ମୌର୍ଯ୍ୟ ସାମ୍ରାଜ୍ୟ ଓ ଶାସନ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ତଥ୍ୟ ମିଳିଥାଏ? ବି ଇଣ୍ଡିକା। ଖାରବେଳ ମହାମେଘବାହନ ବଂଶର କେତେତମ ରାଜା ଥିଲେ? ସେ ତୃତୀୟ। ଗଜଗିର ସୁଲତାନ ମାହମୁଦ ଭାରତ ସମ୍ପର୍କରେ ଜ୍ଞାନ ଆହରଣ କରିବା ପାଇଁ କେଉଁ ବିଦ୍ୱାନ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ଭାରତକୁ ପଠାଇଥିଲେ? ବି ଆଲବେରୁଣି। ଗଙ୍ଗମାନେ ପ୍ରଥମେ ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶର ଶ୍ରୀକାକୁଲମ ଜିଲ୍ଲାରେ ଥିବା ମୁଖଲିଙ୍ଗ ଅଞ୍ଚଳରେ ଶାସନ କରୁଥିଲେ। ଏହି ମୁଖଲିଙ୍ଗ ଥିଲା ଗଙ୍ଗମାନଙ୍କ ରାଜଧାନୀ। ଏହି ମୁଖଲିଙ୍ଗ କେଉଁ ନାମରେ ପରିଚିତ? କଳିଙ୍ଗ ନଗର। କିମ୍ବଦନ୍ତୀ ଅନୁସାରେ କୋଣାର୍କର ସୂର୍ଯ୍ୟ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ କାର୍ଯ୍ୟରେ 1200 କାରିଗର ନିଯୁକ୍ତ ହୋଇଥିଲେ, କିନ୍ତୁ ମନ୍ଦିରର ମୁଣ୍ଡକୁ କିଏ ମାରିବାକୁ ସକ୍ଷମ ହୋଇଥିଲା? ଶ୍ରୀ ଧରମା। ଦିଲ୍ଲୀରେ ସୁଲତାନୀ ଶାସନ ମୂଳଦୁଆ ଦାସବଂଶ ଦ୍ୱାରା ପଡ଼ିଥିଲା। ଏହି ବଂଶର କେଉଁ ଶାସକ ଦାସବଂଶର ପ୍ରଥମ ସମ୍ରାଟ ଥିଲେ? ଶ୍ରୀ କୁତୁବୁଦ୍ଦିନ ଆଇବକ। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କିଏ ବାହମାନୀ ରାଜ୍ୟ ଗଠନ କରିଥିଲେ? ହାସାନ ଗାଙ୍ଗୁ। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଘଟଣା ଯୋଗୁଁ ହୁମାୟୁନ ମୃତ୍ୟୁବରଣ କରିଥିଲେ? ସିଡ଼ିରୁ ଓହ୍ଲାଇବା ସମୟରେ ଗୋଡ଼ ଖସିଯିବାରୁ। ଶାହାଜାହାନ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଆଗ୍ରାଠାରେ ତାଜମହଲ ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ? ନିଜର ପତ୍ନୀ ମମତାଜଙ୍କ ସ୍ମୃତି ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ। ଡି ନାନକଙ୍କ ପ୍ରଚାରିତ ବାଣୀ କେଉଁ ଗ୍ରନ୍ଥରେ ଲିପିବଦ୍ଧ ହୋଇଛି? ବି ଗ୍ରନ୍ଥ ସାହେବ। ନିମ୍ନୋକ୍ତ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କିଏ ପଞ୍ଚସଖା ରୂପେ ଅଭିହିତ ହୋଇନଥିଲେ? ସାରଳା ଦାସ। ପର୍ତ୍ତୁଗୀଜ ମାନଙ୍କୁ ଭାରତରେ ବାଣିଜ୍ୟ କରିବା ପାଇଁ ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କିଏ ଅନୁମତି ଦେଇଥିଲେ? ଶ୍ରୀ ଜାମୋରିନ ଉପାଧିକାରୀ ଜଣେ ହିନ୍ଦୁ ରାଜା। ଭାରତୀୟ ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ ଗଠନ କରିବାର ପ୍ରାଥମିକ ଲକ୍ଷ୍ୟ କ'ଣ ଥିଲା? ଶ୍ରୀ ଆମର ଅଭାବ ଅସୁବିଧା ଅଭିଯୁକ୍ତ ଉପସ୍ଥାପନ କରି ସମାଧାନ ପାଇଁ ଉଦ୍ୟମ କରିବା। ଲାଲକୁର୍ତ୍ତା ବାହିନୀ ନାମକ ମୁକ୍ତି ବାହିନୀ କିଏ ଗଠନ କରି ସିସିଲି ଆକ୍ରମଣ କରି ଅଧିକାର କରିଥିଲେ? ବି ଗାରିବାଲ୍ଡି। ଆର୍ଯ୍ୟ ଅଷ୍ଟାଙ୍ଗ ମାର୍ଗ କେଉଁ ଧର୍ମ ସହିତ ଜଡ଼ିତ? ବି ବୌଦ୍ଧ ଧର୍ମ। ଅଷ୍ଟ୍ରିଆର ଭିଏନା କଂଗ୍ରେସର ମୁଖ୍ୟ କିଏ ଥିଲେ? ବି ଗାରିବାଲ୍ଡି। ନିମ୍ନୋକ୍ତ ଦେଶମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଦେଶର ସମ୍ବିଧାନ ବିଶ୍ୱର ସର୍ବବୃହତ ସମ୍ବିଧାନ ରୂପେ ପରିଗଣିତ ହୋଇଛି? ଯୁଗୋସ୍ଲୋଭିଆ। 1912 ମସିହାରେ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ କରାଯାଇ ଧାରା 21 କରେ 6 ରୁ 14 ବର୍ଷ ବୟସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତ ଶିଶୁମାନଙ୍କ ପାଇଁ କେଉଁ ମୌଳିକ ଅଧିକାର ଦିଆଯାଇଛି? ବି ଶିଶୁକୁ ମାଗଣା ଓ ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଶିକ୍ଷା ଦେବା। ଆମ୍ଭେମାନେ କେଉଁ ଦିନଟିକୁ ଆନ୍ତର୍ଜାତିକ ମହିଳା ଦିବସ ରୂପେ ପାଳନ କରୁଅଛି? ମାର୍ଚ୍ଚ ମାସ 8 ତାରିଖ। ସି ରାଜ୍ୟର ମନ୍ତ୍ରୀ ପରିଷଦ ସଭ୍ୟମାନଙ୍କ ନିଯୁକ୍ତି ସମୟରେ କିଏ ଶପଥ ପାଠ କରାଇଥାନ୍ତି? ଡି ରାଜ୍ୟପାଳ। ପୃଥିବୀର କେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ଦୈନିକ ତାପମାତ୍ରା ବ୍ୟବଧାନ ସର୍ବାଧିକ ଅଟେ? ବି ଉଷ୍ଣମରୁ ଅଞ୍ଚଳ। ଟ୍ରପୋସ୍ଫିୟର ଭୂପୃଷ୍ଠରୁ ହାରାହାରି କେତେ ଉଚ୍ଚତା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିସ୍ତୃତ? ବି 12 କିମି।
ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ପୃଥିବୀର କେନ୍ଦ୍ରରୁ ଦୂରତମ? ଡି ବିଶ୍ୱଭୂତ। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଦୁଇଟି ସାମୁଦ୍ରିକ ସ୍ରୋତ ନ୍ୟୁଫାଉଣ୍ଡଲ୍ୟାଣ୍ଡ ନିକଟରେ ପରସ୍ପର ସହ ମିଳିତ ହୋଇଥାନ୍ତି? ବି ଉପସାଗରୀୟ ଏବଂ ଲାବ୍ରାଡର। ଶିଳା କହିଲେ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁଟିକୁ ବୁଝାଏ? 1, 2 ବା ତଦୁର୍ଦ୍ଧ୍ୱ ଖଣିଜ ପଦାର୍ଥ ସମ୍ମିଶ୍ରଣ, ପ୍ରାକୃତିକ ଉପାୟରେ ସୃଷ୍ଟ କଠିନ ଅଜୈବିକ କିମ୍ବା ଜୈବିକ ପଦାର୍ଥ, କଠିନ ଭୂତକର ଉପାଦାନ। ଡି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଯୋଡ଼ିଟି ଠିକ୍ ରୂପେ ସଂଯୁକ୍ତ ନୁହେଁ? ଲୋଏସ୍ ହିମବାହ। ପୃଥିବୀ ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କଠାରୁ ଗ୍ରହଣ କରୁଥିବା ତାପକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ବି ସୌରାଭିତାପ। ରକି ପର୍ବତମାଳାର ପୂର୍ବ ଢାଳରେ ବହୁଥିବା ଉଷ୍ଣ ଶୁଷ୍କ ବାୟୁକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ଡି ଚିନୁକ୍। ଦୁଇଟି ବୃହସ୍ତ ସ୍ଥଳଭାଗକୁ ସଂଯୋଗ କରୁଥିବା ଏକ ସଂକୀର୍ଣ୍ଣ ସ୍ଥଳଭାଗକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ବି ସ୍ଥଳସନ୍ଧି। ଚମରୀ ଗାଈ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ଅଧିକ ସଂଖ୍ୟାରେ ଦେଖିବାକୁ ମିଳନ୍ତି? ତିବ୍ବତୀୟ ମାଳଭୂମି। କେଉଁ ମହାଦେଶରେ ଉଷ୍ଣ ମରୁଭୂମି ନାହିଁ? ବି ୟୁରୋପ। ହ୍ରଦଗଡ଼ ଜଳଭଣ୍ଡାର କେଉଁ ନଦୀ ଅବବାହିକାରେ ଅବସ୍ଥିତ? ସି ବୈତରଣୀ। କେଉଁ ମୃତ୍ତିକା ପ୍ରାୟ ସବୁ ଜିଲ୍ଲାରେ ପରିଲକ୍ଷିତ ହୁଏ? ବି ପଟୁ। ଭାରତରେ ସବୁଠାରୁ ବୃହତ୍ ଅଭ୍ର ବଳୟ ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି? ହଜାରିବାଗ, ଗୟା ଏବଂ ମୁଙ୍ଗାର। ଡି। ଜଣେ ଲୋକ ରନ୍ଥାମ୍ଭୋର, ଗିର୍ ଏବଂ ଚାନ୍ଦିପୁର ଜାତୀୟ ଉଦ୍ୟାନ ଭ୍ରମଣରେ ଯିବାର ଅଛି। ସେ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ରାଜ୍ୟକୁ ଯିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ? ଡି କେରଳ। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଫସଲ ଭାରତରେ ପୃଥିବୀର ସର୍ବାପେକ୍ଷା ଅଧିକ ଜମିରେ ଚାଷ କରାଯାଏ? ଧାନ, ଆଖୁ। ଆଭାଡ଼ି ଯେଉଁଠି ଭାରତୀୟ ସେନା ପାଇଁ ବୈଜୟନ୍ତ ଟ୍ୟାଙ୍କ ତିଆରି ହୁଏ, ତାହା ଭାରତର କେଉଁ ରାଜ୍ୟରେ ଅବସ୍ଥିତ? ବି ତାମିଲନାଡୁ। କେଉଁ ନଦୀ ଯୁଗ୍ମ ଠିକ୍ ଭାବେ ଯୋଡ଼ା ହୋଇନାହିଁ? ବି ବ୍ରାହ୍ମଣୀ, ଗୋବରୀ। ପ୍ରକ୍ଷାଳନ ଯୋଗୁଁ କେଉଁ ମୃତ୍ତିକାର ସୃଷ୍ଟି ହୁଏ? ସି ଲାଟେରାଇଟ୍। କେଉଁ ଖଣିଜ ପଥରରୁ ଆଲୁମିନିୟମ ଉତ୍ପାଦିତ? ବି ବକ୍ସାଇଟ୍। ଧନ୍ୟବାଦ।